नहगाद जे पानी में लात थियण बावजूद मुतासिर इलाइक़नि में 5 ॾींहनि खां इमदादी कार्रवाई शुरू न थी सघियूं। हाजी खान रोड छिन्नी समेत केतिरनि ई इलाइक़नि जो जोही सां राब्तो बहाल न थी सघियो आहे। समें ॻोठाणा बरसाती पाणी में फाथल हुजण ऐं वहार न थियण करे सख़्त परेशानियुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। मुतासिर ॻोठनि में ॿेड़ियूं नंढे पाणी में न हलण सबबि ॻोठाणनि जी ॾुखाइनि में वधीक इज़ाफ़ो थी वियो आहे। मुतासिर इलाइक़नि में 5 ॾींहनि खां ज़िले इंतिज़ामिया ॿोॾि मुतासिरनि जी थियल नुक़सान बाबति सर्वे नाहे कराई, न ई को नुमाइंदो वटनि पहुतो आहे। यूसी कमाल खान जे ॿोॾि मुतासिरनि मोहम्मद शरीफ लुंड, अब्दुल जब्बार, अली अकबर, निसार अहमद लुंड, कदीर लुंड ऐं ॿियनि मीडिया अॻियां दाहींदे चयो त खेनि आपाशी खाते इंतिज़ामिया हथ सां ॿुड़ायो आहे। हुननि चयो त हू 5 ॾींहनि खां बेआरो मददगार बणियल आहिनि, वटनि केर बि लड़ी न आयो, संदन ॿारड़ा बुखूं काटण ते मजबूर आहिनि। ॿोॾि मुतासिरनि सिंध हुकूमत ऐं तक जे चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो कयो त जल्द संदन सार लही नुक़सान जो अज़ालो कयो वञे। ॿिए तरफ़ नहगाद जे वहिकरनि मां हिकु ॼणे जो लाश हथ कयो वियो। हथायल लाश जी सुञाणप नहगाद डैम ते कमु कंदड़ कंपनी जे चौकीदार मूसा कलोई तौरु कई वई आहे। जनत जोही वेझो नौजवान वाह में ॿुॾी फौत थी वियो आहे। ॻोठ सिम वेझो नौजवान वाह में ॿुॾी फौत थी वियो। नौजवान जे वारसनि इतला मिलण ते लाश ॿाहिरि कढी वरितो। ॿिए तरफ़ PPM ने रफ़ीक जमाली सिंध TV न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त कुझु इलाइक़नि में अञा पाणी बीठल आहे, पर को बि माण्हू फाथल न आहे। ॻोठाणा महफ़ूज़ हंधनि ते वेठल आहिनि। बिल्कुलु वार थी आहे माण्हुनि जी ऐं वार कयूं पिया माण्हुनि जी, छाकाणि त जेको वसाइल ऐं जेके बि पॉसिबिलिटीज़ आहिनि उन्हनि खे उन जे तहत सभिनी माण्हुनि जी वार थिए पई। असां सभु शाह साहब MPA असां सभु गॾु आहियूं, पंहिंजे सॼे जेको आहे सो तंज़ीम ऐं सॼे इन पार्टी वारनि सां असां हर जॻह ते वञूं पिया। ऐं अॼु खां वठी राशन जो टेंट वग़ैरह ॿिया थिया सभई डिस्ट्रीब्यूशन उहा शुरू थी वई आहे। त ज़ाहिर आहे पाणी आहे ऐं एतिरो घणो कोन्हे हींअर। उहो जेको ब्रिज थियो हुयो 47 ते एसटी बंदि खे, उहो 44 जेको आहे सो माइल खां उहो कल्ह बंदि थी वियो। हींअर फाथल माण्हू केर बि कोन्हे ऐं ॻाल्हि इहा आहे त उहे माण्हू पंहिंजे जिथे पाणी आहे त मुख़्तलिफ़ महफ़ूज़ हंधनि ते वेठा आहिनि, जिन खे असां टेंट वग़ैरह जेको घर नथो आहे या को प्रॉब्लम थियो आहे त उन्हनि खे असां टेंट वग़ैरह जेके आहिनि उहे मुहैया कयूं पिया ऐं राशन बि मुहैया कयूं पिया। हींअर हितां थी असां वरी काशे पिया वञूं मथे ऐं इहे मुख़्तलिफ़ ॻोठ आहिनि उन्हनि जी विज़िट की त ख़बर पवंदी आहे बाबा फ्लड अचे पई, उनजे लाइ अॻु में इंतज़ामात कया वेंदा आहिनि। पर ही नए गाज हुई जेका राति जो बारिशूं पयूं बलोचिस्तान में, तव्हांखे ख़बर कान पई ऐं उहा कलाकनि जे हुन ते पइजी। हुन चयो त महफ़ूज़ हंधनि ते वेठल ॻोठाणनि खे खुराक फराहम कई पई वञे। मौसमियात खाते बरसातनि बाबति आगाह न कयो, जंहिं करे नुक़सानु थियो। रफ़ीक जमाली चयो त मुतासिरनि जी इमदाद न थियण बाबति तासुर दुरुस्त न आहे।